बीजापुर मकर लो सखी रे किणी मंते बीजे कला ओ पुता धोगो बुआ लटकी गनु बागु लागु छे बड़ा दिन पर भेटनु गेलेगा मकरेला काय बोलछ मकरेला ए मागो ई कदली गछ के मारनी फगु फक कला ई पूर्वर संग देखि गरी मोर छाती तार सुगा धक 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 कलाने गो मामू मकरेला अरे ई भात पीले ला बेसी संग मोर कुरे फूलम हां ए गो भातिले ला बेसी संग मोर कुरे फूलम ए बड़ा दिन तम देखाहेला सजन को सजन सबरेला मकर को सजन आएला भूली गल का बोली मोर मकर हां से कुड़ी ए मा सत कथा को तुमर कथा मैं भूलबी रे मकर आमे दुई मकर तो देखो जेते बेले मां घरे थिनु जाही गले संगे जो जाना पहले ठाने के खौ खले काय करमा मकर झियो जन्म पर घर का तुमे खटी गलो कहीं भैंसा मैं खटी गली कहीं साई मोरा कहीं कहीं केते केते पडलु केबे देखा चाह नहीं थई गो आज जेते बेले पहला कर देखा हेनु भेट पड़लु मामू घर भी हमर संगे छुआ बेले खेलु था जेते बेले ढबा घर बनू से फिल बेल के ले गो तुम्हें जो कोढ़ा कर दियो जे तुमको कूदे नु जे तुम्हें गच के तोड़ी दी तुम्हार पेट के भोड़को को घेची दियो मुझे देखा तो ए तू भी खपुतो थिलु तुम्हें ल कमते थिलो मैं थर गोटे गच के चोखी कर उतरी ने पालु फरली गलु जे तोर कपड़ा भोड़को को चुरी गला ले गो आगो तुमर कथा केंदा नि हेताई बोलछो नि पासरी बा आजी मामू घर संगे भेट पड़नी तली ऊपर दुईटा बंदनी अछि हां हां हे बोनाडे भुजी खाइनवा हेडे बसनु छोरे के नै मामू हेडे छोरे बसनु को सीढ़ी तले बनु बसनु आर तुमर कथा हेनु जे मागो 2 घंटा तक मोर कथा तमे तिले बुझ मामू 2 घंटा तुमर कथा हिछु मोय ओलियाई जे केते हुकरा दिथि हेचु आती नरकुड़ी काची खेलर कथा मनु के गला होई मरम करा आहा मो संग जुनी मुड़े बुढ़ी पखा नहीं देउतीरा गले मुझे धनी मरम करा तुई के राधी करे अरे खेली दिला बुढ़ी दिला बोली पड़ू छे मने खेली दिला बुढ़ी दिला बोली पड़ू छे मने एबे सिना घर दुआर कला सजनी हो सजनी हो संग कोने हेला मकर कोने हेला दुई दिन होला ठंडा देखो तो बड़ी चली छे ठंडा तो बड़ी हमर आड़े तो टिके ठंडा नहीं गो हमर तुमर आड़े लागु छे हमर टोटली नहीं लागो
ए मकरा हिते राती तमे मोर घर के देखो तो बुहासन टोके लोग एकला आसबाटे रहे नीति कहे ए मामोर आर का कबार मुई कबार तो जीव छे खौ छे देखो रात बेला तो बोलसी दिन बेला केबे नी बाहरे हमर घर तमे बांधु चिरे लेखिटे ने हां मुई रात बेला कबार करसनी रात बेला बाहर दिन बेला केबे नी करम कबार दिन में ना ऑफिस जासी किनी को जे हमर एते लोग मते जगे कर रही छन तुमको एटा दिजू कर रही हां एते लोग को देखन हाथ मार के पले ले आके ने दिल वाली हैं ए मकरा काय बोलु छ एते राती आसलो जे एडे बरोबर बाड़ा देई छी एटा तुमर बाड़ा एते सारा जोगवाल मते जोगी कर रही छन हम घर के तुम पसी छै छी इटा और पे होनी एती लोग के तुम आके ढील मारी कर फले आबटा इटा का बढ़ा को माहे तो केड़े बढ़ा के मुझे दी छे खोजा खुची कर ले गो टोके लोग बाड़ा रागवाटा निषेध ए मकरा जे एते राती तमे आसलो जे आसबार कारण तमे जानि नै पाली तुमर कारण जानि नै पालो मते ए तुमर लगी गुप्त कथा दे कहबा ले छै गुप्ती आनी दिछु गुप्ती मु का करबा ले आन देती को कथा वार्ता हमरा गुप्त कथा मोर आर कान सुख अछि तमे मोर ससुर गुटे अछन जे भाड़ा लो ए मा भय होय गो मु ताकर घर द्वार का भूली जाई छी भय रहले तो तुमर घर द्वार केनता नहीं कह रे मकरा गुलगुला ते कोने करी रहू छ खौ छ पिउ छ कि काना ससुर टे अछन जे भाड़ाटा कहू छे के जी हां कहि देखो बाटे चाली चाली जाउथिबे हां तुमर ससुर कथा कहू छ हां भय रहले चलता को मैं पर खंजाटा हां दिया गो पिला ये तो बोलिए चलो किसी अरे के ने हां पड़ी पड़ी गेले क्या अबुआ मकेटा कुछु हां भाइरा लोग किन ताकर ससुरी जानता मोर सास गुटे अछन जे जन्म काणीटा रे जन्म काणीटा सास अपटे सबटे हेरे जहा गना ना खर्च कना अनब घर द्वार के छरा रात मोले खर्चियान खानी पड़ी खर्चिया से रे छोर कुकुर गो माने खानीटा केना काणी लो मोर हटा तो हटा नंद गुटे अछन जे तो मैं पर बेरी अरे अच्छे गो माचर किछि तीर सोर नी खेले तो ऊंचे नी हगले तो छुचे नी बंधी मरुथी सी बेरी लोग ये वाह पेट भर खाना और टांग उठा के सना खटे मुती मुती दिन जो छी सते गो आ तुमर घर वाला केनता मोर घर वाला गुटे सब बात के सुंदर ना हो पान पतर बरी मुह मोहल गुन परी मोटा सोटा हेले कहीं करबा क्या करबो रोंजाटे ए रंगोटा टेम्परेचर नहीं बढ़वा वोल्टेज नहीं मिली बढ़वा तुमर करम फटा तो ना मते देखो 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 हम पंजाबी घयता करथिनी क्या करतिलो पंजाबी घयता करिथिनी गाड़सवा गाड़ी ड्राइवर थिला लाइन ट्रक माने चले सब दिन पेन गाधी परबा को 8 दिन मास को घाय गाधे गंधी बासी गला जे आर गुटे मनुष्य कोनी छी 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 बिहारी मनुष्य कोनी बिहारी मनुष्य कोनी बिहारी माने पूरा मस्त पेन नी पिस सब दिन आसबार मत पीर मन झमेला करबा से मनुष्य के बिछान नी दुईटा घर मनुष्य के केसो वाला मनुष्य कोनी गो मां हे तो झुरमुरो थिसी मेरा सब बेले झुरमुरा ले सकाल पहले शिव गुड़ी के 2-4 घंटा ती ठन ठन घंटी बोले भगवान कालू काल के जल्दी ने तू बेले हे लिसान वाला के सानी घाटी हेती बोलु छ एते बेशर्मी वाला जोग्यन हे गेलो त मैं एते भितरे काय हला जे छी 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 सोसारे नी एटा खुरी की ना जे बदलो थिबे लोक हैं जे तमे काहे लासी से मुई काय कथा ले छै तुमको उरे गुप्त कथा कहि बोली कहि मकर संग के तमे अचिंता कह नहीं डर मां याडो ठंडा देखन मारी आसुची जी ठंडा मारी आछे ए जदी खराब नि भाबे बेले कहमी ये मकर संग के काहे ना दिखे बात मकर संग के के खराब नहीं भाबो नहीं ताकर तो हेंता भी असुविधा होचे गो हे कथा कहले लागू हेबा खाना ताकर मनुष्य तो रंग जे तुमको काना असुविधा होची मते किछि असुविधा नै छे तुमको जे कथा म कहबा ले छै तुमर संगे लागू हेबा से कथाटा लागू पारे बोलु छी बाकी तुमर ऊपर रहला सब कथा नै काहे कथा जदी हां बोलो बेले खाइबो पीबो कुटकुटा के रेस करबो दुई मकर किछि असुविधा नै होए गुटे घर बाकी टले गो जे काहे कथा बोलु छ इमा दुती का पहिले सुना भाषा की गुप्त कथा ये कहिबी मुही आगो करे करे कहगो मोर कांतले ताकर सासरो पहल पहला न कैसे भैया मकर इतने सारा लोग देखुछन मते समस्त पर्सनल कथा बेला करे चुप कह बोलु छी ओ पर्सनल कथा बेला धीरे धीरे कहि देबो सब कथा एंता माहि मन को विश्वास नै छै इनर कथा छेले सुनर कथा इने पर बाटा में बस करी पड़ा लोग तुम बोले नहीं बोलबो ई पड़ा लोग तो मते जन्म हो कारी पड़ा लोग सत्य करी हां चेस कर से बोली अरे भाई कहीं हेंता कर कहबो जे मैं जानि पारबी मकेदार से बोल खने सुनला लिखे कथा आन तले कले कले ठुकुर टापर कहि दियो बोले हे 12 तिने कहो हमरी इनके असर खेले जिमी आगो दुती का पहिले सुना सही गुप्त कथा ये कहिबी मुही आगो मते पेसी छति नंदन
ଆଗ ତୁମଠାରେ ତାଙ୍କର ପରିଚି ମନ ସତ୍ୟ ପୁରୁଷଙ୍କ ବର ନନ୍ଦ ସୁତ ସଙ୍ଗେ ବିହାରୀ ବରଙ୍ଗେ ରାଧିକା ମୋର ସଜନୀ ମତେ ପୂର୍ବ ଭାଗ୍ୟ ଥିଲା ତୋର ମକର কথা কহবা লাগি কাহি বর্ষাই মারারু আমার গাঁ কে ভংসা গে তোমার ঘর কে পচরে করি আসে কেতে খরচা করি তোমকু লাজ শরম লাগুছে কি নাই কথা মতে কাই লাজ শরম লাগতা আগো রাধিকা বইলে বাইকি হেলু আগো এ পাপ চরিত্র কাহ শিখিলে এটা সব মোবাইল মন্তে এবে শিখুছু আমি হঠাৎ কেনটা করে পাপ কথা ভাল কথা কহিয়েছ নাই নাই এটা তুমি খারাপ কথা তুমি জানিছ যে মোর মকর গুটে বিবাহিত স্ত্রী ওয়ে গো মোর হস্তরে শঙ্খা সিন্দুর জলুছি তোমাকে দিসবার মা তুমি বিহাইছ যে এই কবার নি হয়ে হে পিলা কেনতা মাহাজি মনে ছুয়া পিলা ছাড়ি করে মুনুষ ধরি ধরি ভাগুছ ই মাহাজি পরে মুনুষ নি করে বিহাই দে তোমার কহগো কহিস লাগো আমার গাঁ তালা সাই মরা দেখাবো 8টা মেহেদি দেখামি হয় চালু তি চারটা ছুয়া মানে তার সঙ্গে পোনা প্লেটা করে ছাড়ি ছাড়ি ভাগিছ পতি থাউ যেতিরি করই অন্য পতি হ্যাঁ সংসারে নাহি তার ভাল কথা হয় আগো হে শ্রীকৃষ্ণ অটন্তি মোর মান্য ভণজা কাই তোমার নিজর ভঞ্জা নিজর ভঞ্জা তোমার কা করি পাইলা ভঞ্জা তোমার কা নেলো কতলা ভঞ্জা তোমার কা সাকলা ভঞ্জা তোমার কা চুমলা ভঞ্জা তোমার কা গোধালা ভঞ্জা ই তাঙ্কর নামে কহি নেই পাউল যা যে তু অটে বড় সিয়ানি আগো মা ন জানি কোন হেই গো কহিলে পুনি পিলা নিজর জানি আলো পুনি জানি করে কহিবি দেলে সবু জানি জানি কইছ তমকু বুড়ি মেহেছি কে তো লাজ লাগা মতে কা লাজ লাগতা মোর তো ইটা কবার মুই ইয়ার এন্তা কবার কেতে দিন শিখনি নে গো মোর চাকরি আড়ু মে পয়সা নি ঠুলাবা এই কবার কেতে করুছে মুই যে ভিতরা সারি কি হেলি জানবা আমার ঘর দেখব চলো এ মা ন জানি কোন হেই গো কহিতিবে পুনি হয় দুতি কে গো তো তো মনে কত বিচার সাঙ্গ আসলে যে ভাল কথা পদে আমারে বলি করে মই ঘর কে ডাকি মই এটা খারাপ কথা কই দেখো খায় মোর মকর গা খটি গলে মুনুষ কলে রঙ নন্দা গুটে পালে যে মাই পর কানি ছড়ি হগি পাড়ি দউছি সকাল পিলার সে কাই চলন আছে গো হ্যাঁ হে পিলার কাই চলন আছে পিলার কাই চলন আছে মা গো পিলার কাই চলন আছে কই দেখ করে মা হে পিলাতে গিয়ে চলে চলে দিন যাউছি মই ঘাটি হি দেখনি পিলাকে মই মন করি গনে গো কাই করব গো তাকর দুয়ার গার সুয়া ঘরে তাকর बाट দুয়ার গুটে সাকুর টাকি এর কি বুচকা কোনি বুহিনী আর সেরে ঘাটি করে ঢুকি দেখনি মোর দেহে একা মতে খাই দিলা মোহল বুনতা টাকিনি ঢুকিনি পানি রে হেটে গনি নি তো ভিতর কে ঢুকি ছিলে রহি একা যাইতি পিলার লাগি হে পিলা পিলা কাই করছল বলছো হলিয়া পিলা হলিয়া পিলা পিলা কেবে মাজন করে মা গো হলিয়া পিলা বলছো কে তাকর ঘরে ট্রাক্টর একা 8টা আছে ট্রাক্টর 8টা ট্রাক্টর আছে বস্তা বস্তা ঘি পেছন বস্তা বস্তা ঘি বস্তা বস্তা পেছন বরস কো বরস হেবা কেসে তাকর গুহাল গুহাল টঙ্গা পয়সা সবার বিচি হি যাইছি গুহাল গুহাল টঙ্গা পয়সা কাই করবে পয়সা বাকস তাকর বাকস বাকস টিপা টিপা গায় দামুর আছে পিলা টিপা গায়ে দাম হ্যাঁ বস্তা বস্তা ঘি ঘি গুহাল গুহাল টঙ্গা পয়সা বেসর মে উল্টিয়া পুলটিয়া কথা হইছে উল্টা পুল্টা মই দেখি পর আখি ফুটে মই দেখি রেছিনি গো আখি কান ফুটি যাবা মোর এ মত তাকর কবা কেতে পেছত কই দেগো এই বর্ষ কপা একা করিছিলে যে 4 কুইন্টাল কপা 4 একর কপা করিছিলে করতিলে 30 কুইন্টাল কপা পাইছ সে কপা সব সকলি বেটলি সারলাকে বঞ্জড়া বুনি দিছ 12 একর দেখি জ বঞ্জড়া এই লাইট মানে যেটা চলু থাকি হে বঞ্জড়া কা তোমার মুড়ে নি কর ছাপবে বঞ্জড়া বঞ্জড়া কাই কাম বঞ্জড়া কেতে কবার তিলা আর ট্রাক্টর পেছত তেল পেলাবাতে কে বঞ্জড়া তেল বি ধরছি কে কহিলা কই ঠকুছে বল বাবা নেমি কান কা মুড়ি গলি মেরে দেখামি গাছ আমি ঠকছি মোরে দামাই তো ঠঙ্গা দেখিল হ্যাঁ হচ্ছে বঞ্জড়া কাই করবে যে পিলা করে কমেছন বড় বড় বস্তা বস্তা নিচে মাছাদনি করবা বুড়া সব পয়সা দেখি করি আলাদা কিরা পারি পারি কইতে নে সাধনে কর 11 টাকা নি করে দুই কানকে মুড়ি করে দেখামি মকরালো হ্যাঁ যে গুটে কথা পিলা করে বঞ্জড়া কাই করবে বলছো কাই কাম যে বঞ্জড়া কম তেল পেলা তোমার নাকি মতে পঠালে কি নি হাতে হ্যাঁ। দুই টিপা নি করে জমর মাই হোকে দেব বলছিলে যে মই বুহি পারমি আমার দেহে পয়েন কে দেখো ফের গুটে ধরি গিরি বলুছ লুছে গো মা দুই টিপা নি দিও বলে কাই করবে যে গো বাবু বনি যে
मोर माई घरे सकाळ पहले डोन नाची नाची बुलु छ सब दिन प्रोग्राम प्रोग्राम होचे सब बेले पेट कान गरम होचे होचे। नाक कान मोरे ता बहुत बुझे बुढ़े नेबर छापी लेबो 2 लिटर बागुर जे ताकर देह मोरे टिके ठंडा ছি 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 ठंडा है बंधु হে চিরে মা নাই ক কানুর কথা কে নিজের ভঞ্জার কথা কেলে আমি শুনি শুনি গেলাম। ভঞ্জার কথা হ্যাঁ মাই তো নিজের ভঞ্জা ভঞ্জা কথা নি চলে বলছো জিও খেলতা কথা চলবা কথার তো হনা আছে মকর হ্যাঁ বলি করে কথা তুই কয়সন ধান কমাবো কঞ্জি হ্যাঁ। মাঝি আনবো ভাঞ্জি হ্যাঁ। কুকুরা পুষবো পুই মাঝি আনবো মাই ছি। কুকুরা খাইবো গঞ্জা ছি। মনুষ করবো ভঞ্জা তুন খাইবো তরকারি ভয়তা করবো সরকারি খবরদার দিবা হেনতা নে কহব ভাই তুন ভাই। খাইবো মাছ খাইবো ইলিশি ভয়তা করবো পুলিশি হুম। চনা খাইবো তিয়াসি মাঝি আনবো মাইসি হ্যাঁ আরে তোমার মানে আড়ে কোন চলুছি, নাস্তা তোমার করো আড়ে তার হেনতা। দুমদুমিতি হয়ে পড়ে নি হয়ে পড়ে হি ভঞ্জা মোর শ্রীপতি ভঞ্জা মোর শ্রীপতি পাঁচ বরসর পিলাতে চিরে মা চিরে মা নাই ক কানু কথা কে চিরে মা নাই ক কানু কথা কে দেখিলে কালির মই খেলুলে সুখা মই ছুয়া লোক খেলুছন রঙি রঙি করে হেপিলে এন্তা কথা শিখবি বাবু এর কি অছন হ্যাঁ হে বাবু করে আর কি অছ ছুয়া তো আছে সার সুকা বজ খাইলে আর গজ বাগির পড়ি তো সুটিয়া আইকরি পড়ি দি দেখি যাও পিলা আগ দেখিলে কালির মই খেলুলে সুখা মই কিয়ে শিখালাই চলন লাসর নাহি ঠিকে কিয়ে শিখালাই চলন লাসর নাহি ঠিকে চিরে মে চিরে মে চিরে মে নাহি কান কথা কে চিরে মে নাহি কান কথা কে নাই নাই কোন কিছু হার করছ তুমি তোমার ঘর কে পড়ে से पिला जदि मते देखि कर मते भल पाइसन से पिला के गुटे कथा कह बजाई कर का बोली नथिबा सूरजं नथिबा महिदरं सुखी जाइथिबो सप्त सागर सही समरे आसीबे से चक्रधर से पिला के कहबो तमर माई घरे चारिटा दिगरे 16टा तारा दैछि पकड़ के जो टी छीद नहीं रखले हले देखो से खाता पत्र उड़ा के पड़वा को ज पिला के कहबो जे तमर माई घरे चारिटा दिगरे 16टा ताला दैछन दीदीटा जगवाल 8टा जगवाल तमर माई के जगी कर रहस से पिला जदी गुटे चाबी न खुलबे बोले तो मोर घर के पसी पारबे ई कथा जई कर से पिला के जाना पहले तुम्हें नहीं जो नहीं ए पोस्ताबो होय, मकर खाबो पीबो केते वेन कर रहबो बोली कोही आसी छे एटा रसगुल्ला जे खाली पोस्तामी म पोस्ताबो सिर पोस्ताबो काने के पोस्तामी हे पिला लई पोस्ते हबो पछे बॉम्बे लडू हां खाओ भी पोस्तामी जाइतिले वेन हिति दागा चलो जिमा नहीं साई मकर तमे जानी छ मोर मकर गुटे विवाहिता स्त्री मु जदी गाँ में जदी भट्टा के पाद मारी देबे बोले गाँ लोग मते केते कथा कहि पकाल यहाँ देखिए होते वही पड़ा लोग दूरा कुछ ये मैंने नहीं कही जगह इरा दुइटा बुआसन तो चुकलिया ताको 700 रुपए पाबा ই বসন দুইটা তো ई बुआसन जेटा बोले छे गुटे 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 साल के उड़ी चिंदे के हमें देह मकरा जेंदा कि नहीं है हमर ई दी मकरा भी हंता हमें जेंदा छुआ दिन सांग हैं
मकरलो हाँ। ताहले तुमे नहीं जाओ बिल्कुल नहीं तुम से पिला के पठाबा पिला के पठामी हाँ। बेला विश्वास करबो हाँ आगो दुती का बइले जाउची मुहि मो बल सयनी मानिलो नाही आगो सुनी राधिका न दिले उत्तर मा सुनी राधिका न दिले उत्तर अरे गला बाटे तोते मारुहा परमा घिचिबे गुणा